अच्छा तो ई बात बा भौजी कि बुरिया करेला लसा लस है जीजा। ए भैया बा तरह से सलिया नु तरह से कुछ कहे चाहती है आ तरह के कुछ देवे चाहती है तो तू एकरा के पेल कहे ना देता रे, तू पेल के दौड़ा दे भौंसरी के। ए भौजी ना ती जौन कहत बाड़ी नु कि बुरिया करेला लसा लस है जीजा। ए अजय भैया ना तू एक नंबर के माधर चोदे हुआ ऐसन ऐसन गाना गावत रसन। ए सरवा एगो बात जान ले, पेलम नु साले तेरा गणिया में तो साले तिलाड़े पे चिरिक दे बसरौ ना भाई लो। ये बात जान लो कि भौजी कहती है कि का कि जे तल मैंने बूढ़ पेलवा के मन करता आ कौन पेलत नहीं के भौजी के, लेकिन हम नु साले के पेल के दौड़ा दे हम आ खड़ा कर दे हम। ए साले गणिया में पेलम नु तो साले अगवाड़ा से धुआं फेंके लगबू। ए भौजी नाती पेलवाइए ल, नाती पेलवाइए के मान जा कि जे तहाँ तोहर बूढ़ लसर लसर ना करी। भाग साले ए कैमरा मन ऐसन गाना मत लगाइए, तरह से कहनी नु कि ऐसन गाना मत लगाइए सारवा ना तो पेल के दौड़ा बायू। बिहारी लिखत जाए राजा विकास गावत जाए विकास प्रेमी साथे भाई। ए माधर चेदवा आज तरह के दवाई के पेलबो सरवा। तो भाई लोग हम पवन प्रेमी कॉमेडियन स्टार, तो भाई लोग आज के वीडियो बनावे के मकसद बा कि भाई लोग के दिल पर चोट नहीं के पहुँचावे के। तो वीडियो बनावे से पहले सबसे पहले इम्पोर्टेंट बात कहे वाला बानी कि वीडियो बनावे के मकसद बा कि हंस खेल के भूल जाए हम लोगन भाई लोग। तो भाई लोग आज के वीडियो में ज़्यादा गाड़ फाड़ होकेला बा, तो भाई लोग वीडियो बनावे के यही मकसद बा और भाई लोग जरी से लेकर अंत तक बना रही लोग। तो भाई लोग एक और बात कहे चाहता नहीं कि वीडियो के सबसे पहले चैनल के सब्सक्राइब करने लगन और न्यू वीडियो आप तक पहुँचती रहे। अब भाई लोग एक और बात कहे चाहता नहीं कि हमारे चैनल के और वीडियो के लाइक ना करता लोग, लाइक पेलल करी लोग मर दे लाइक सारा हमारे सरू भाई लोग लाइक मैंने कर दी लोग, ताकि कि हमरो अथी हो कि वीडियो अच्छा लगे। अगर वीडियो अच्छा लगे तो कमेंट करके जरूर बताई लोगन। तो भाई लोग वीडियो बनावे के ये मकसद बा और जरी से लेकर अंत तक बना रही लोगन। और भाई लोग वीडियो बनावे से पहले यो बात कह सकता नहीं कि वीडियो के लेकर दिल पर चोट मत पाएम लोगन। तो चलिए भैया हम पवन प्रेमी कॉमेडियन स्टार, धन्यवाद। छोटे छोटे बूफर दुनु बड़ा करई बेकारे, छोटे छोटे बूफर दुनु बड़ा करई बेकारे। का कहले सरवा तनी फिर से कहबे। छोटे छोटे बूफर दुनु बड़ा करई बेकारे। अच्छा तो ई बात बा तो अपन छोटे छोटे बूफर अपन बड़ा करे बेकारे। ए अर्जुन भैया तारा से हम कई बार कहले बानी कि ऐसा गाना मत गइए आ गइए तो ही बिहार वाला ही पवन प्रेमी से मत बतावल करिए ना तो दवाई के पेलेला मालूम बाकी ना सरवा। तो तू ऐसा ऐसा गाना गावता रे कि बूफर का करिए आ गाड़ मरवा लिए सरवा। तो ऐसा ऐसा गाना गावत रही तोरा गणिया में दवाई के पेले सारे। तो तू ऐसा ऐसा गावत रहा ना कि बूफर बड़ा करे बेकार आ छोट करे बेकार। तो तोरा का कहीं सरवा तोरा नु गाड़ में साले छिलले बाँस पेल देम सरवा। ए भैया बा तू नु एक नंबर के हित बड़े भोंसड़ी के, लेकिन का करी तोरा गणिया नु पेले के मन करता साले आज नु लाड़ खजुआता हमरा। ए सरवा तोरा से कई बार कहनी कि ऐसा ऐसा गाना गावल मत करिए, तो लेकिन तू नु सरवा माइए चोदावे लागल सतोनी। का कहलू भौजी तनी फिर से कहबू। अच्छा आगे के सामान बा खराब पीछे के लेके मान जाई। ए भौजी तू जो बतिया कहता रू लेकिन तनी कुछ कंफ्यूजन के बात कहता रू, तू जो बतिया कहता रू लेकिन बहुत सोचे वाला बात कहता रू। लेकिन ना तोहर बूढ़ खराब हो गइल बा, लेकिन तोहर बूढ़ खराब हो गइल बा भौजिया कहतिया कि हमर बूढ़ खराब हो गइल बा पीछे के पेल के मान जाई आ सुत रही। ए भौजी ना तू जो कहता रू बहुत सोचे के बात बा, लेकिन साले पेलम पे छुआड़ा में आ धुआं फेंकबू अगुआड़ा से। लेकिन भौजी तू जो कहता रू साले बेछिलले बाँस पेलम साले लॉकडाउन में। ए भौजी ना तू हर बुर नु बड़ा चटक हुई, लेकिन का कहीं साले लेकिन मीडिया के खिलाफ बा हमारा पीछा, लेकिन ना ने गरिया नहीं की सकत ना तो तोहनी का बहिन चोद देती आ बहिनी के बुर में साले खड़े लाड़ पेल देती। ए भौजी लेकिन नु तोनी बहुत इम्पेक्टन के गाना गावत तारू लोग, ना सेंस बा आ ना लेंस बा, लेकिन अपन माई चोदावत तारू लोग। बा भौजी बा मन कर दी गाड़ी सब दिन मांगे जारी का करे ले भतर दू बड़ा गइल बा। अच्छा ई बात बा कि बूढ़ से माल बह गेल बा आ भातार दू बरा गेल बा। ए टाइगर सम्राट भैया ना एक नंबर के तू भड़िया चोदे हो ना तू जौन गाना गैले बड़ा तू जौन गाना गैले बड़ा बहुत इम्पेक्टन के गाना गैले बड़ा भाई लोग ना भाई लोग बतिया एक बार सुन लोग कि गाना का गैले बा एक तन फिर से रहुआ लगन सुन नहीं लगन। मन कर दी गाड़ी सब दिन मांगे जारी का करे ले भतर दू बड़ा गइल बा।
देखा भाई लोग ई कहे के चाहता कि बूढ़ से माल बह गेल बा भातार दिबरा गेल बा ए सरवा तोरा के गाड़ में साले पेले के बहुत मन करता ए टाइगर सम्राट भैया ना तू ऐसा ऐसा गाना गावा तारा कि जो का कहीं साले बिहान से ना तू ये गावल कर कि जो हमर माई साले रड़िया हो गई भड़ुआ हो गई ए सरवा के बेटा एगो हमर बात सुन ना तू ऐसा ऐसा गाना गावा तारे मन करत बा कि साले तेरा बहन के साले बे छिलल बास पहले आ साले तेरा गणिया में साले पेलम साले पछुआड़ा में आ धुआं फेंकबा साले गुआड़ा से ऐसा ऐसा गाना गावा तारे ए टाइगर सम्राट भैया ना तू एगो बात जान ल तू रोज आके हमरा से गाड़ पेलवावल करत सरऊ खूबे भइल रहे रात नाही मनल तू बात राजा तू गइल चहड़ मरल रात भर माजा का कले माधर चोत तनी फिर से कहबे ऐसन दर्द मरद दिहल सामान दाते काटली हल राजा। अच्छा तो बेर खानी कहत रहले ह कि जे तहाँ भातार रोज बूढ़ पर चढ़ता उतरता अब साला तू कहता रे कि जे त सामान दाते काट लेलस आ बूढ़ दाते काट लेलस बाग सारा ऐसा कोनो बात थोड़ी न होला कि साला दाते ही काट लिए री ए भैया बा तू एक नंबर के हितवा बड़े सरवा आ भौजी नु एक नंबर के का गावतिया कि जे तहाँ सामान रोजे चढ़ता आ भातार दाते काट लेलस ए तारा बहनी के बूढ़ में साले बामर पेलो ऐसा ऐसा गाना गावत रहे सन कि साला एगो बात बताओ भौजिया तू हमरा से कि तू पेलवावत रे तू रोज पेलवावत रे आ तू हमरा संग बतावत रे लेकिन एगो बात कहीं भौजी तेरा बूढ़ में डामर पेली साले आ का कहीं साले लॉकडाउन पेली लेकिन है साले लॉकडाउन में मन करता तोरे के पेल के रह जाई ए भैया एगो ए कैमरामैन तेरा से हम कई बेर कहले कि ऐसा ऐसा गाना मत लगावल करिए लेकिन तू सरवा एक नंबर के हित बाड़े लेकिन दोहरा के ऐसा गाना लगैले ना तो दौड़ा के पेलम साले लॉकडाउन में राजा स्टाइल में हो खड़ा को के लाड़ई चूसोले हो बाटे ना का कहले सरवा तनी फिर से गईबे सोया पेले पेले बुरिया फुलौले हो बाटे ना। अच्छा तो बेर खानी तू गावत रहले ह कि जे तहाँ सैया स्टाइले में पेलाता अब सारवा गावता कि जे तहाँ साला खड़े खड़े चुसावता लौंड बा भौजी तू ऐसा ऐसा गाना गावा तारी सन लागत नु बा भाई लो कि सारवा दोनों के दोनों है बा माधर चोदेवा ए भैया ए अदेश भैया तू नु एक नंबर के माधर चोदे बड़े आ तू जरिए से माधर चोद बड़े ना लागेला कि जे तहाँ साला तू साला का कहीं हम तू हमर सारे के चोदल हुआ सरऊ सर बेटा हुए साले ए भौजी लेकिन तू नु एक नंबर के साले हड़ुआ चोदे हो आ भौजी जब पेलवावे के मन करेला तो साले हमरा लगे आ जाई तू साला गलती कहा गला ना रे साले लाड़ से ना ए बेर मजे ना आइल लेकिन दवाई के में पेलम आज साले दुनू जाने के ऐसा पेलम ना कि साले लड़िए पर छिड़क दिलो ए साले लड़ पे छिड़क लेकिन साले का करी साले हम दवाई के पेल दे हम ए अदेश भैया लेकिन आज तोरा के गाड़ पेल के रहम सरऊ।